प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए प्रदेश के जम्मो भाजपा कार्यकर्ता मन से संवाद करिन। ए बेरा म अरुण साव ह किहिन कि पाछू विधानसभा चुनाव म प्रदेश के हर इलाका के भाजपा कार्यकर्ता ह अपन पूरा तन मन धन से सेवा करके पार्टी ला सरकार बनाए म योगदान दे हे। एखर सेती पार्टी के प्रदेश अउ राष्ट्रीय नेतृत्व ह कार्यकर्ता मन के प्रति आभार जतावत हे। उहें अरुण साव के यहू कहना रहिस हे कि जनता जोन विश्वास ला लेके भाजपा ला सरकार बनाए के मौका दे हे, ओला पूरा खरा उतरे के प्रयास करे जाही। उनकर कहना रहिस हे कि पाछू सरकार के पीएससी घोटाला, खनिज घोटाला, शराब घोटाला समेत जौन भी गड़बड़ी होए हे, ओकर सब घोटाला के जांच केंद्रीय स्तर पर सीबीआई से कराए जाही या नवा एजेंसी से कराए जाही, ताकि दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे जा सके। अलग-अलग राज्यों में कौन प्रभारी बनकर जाते हैं, क्यों प्रभारी बनते हैं, कांग्रेस का एटीएम के रूप में कौन काम कर रहा है, ये आपके सामने स्पष्ट है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।